अमेरिका रे बम साइक्लोन अमेरिकार पूर्व भाग शक्तिशाली बरफ झड़ एवं तीव्र ठंडा पवन द्वारा प्रभावित होइछि। न्यूयॉर्क और बोस्टन भली प्रमुख सहर अवस्था सबुठ खराब रही। मैसाचुसेट्स रे स्थिति सबुठ खराब रही। गतकाली संध्या सुधा सेठारे 2 फुट अधिक बरफपात होइछि। पूर्व अमेरिकार बहु सहर में बिजुली सेवा व्याहत होइतिबारु सहर अंधकार रे रहितला। बरफ झड़ पई लोकमानंकु नाही नथिबा असुविधार सम्मुखीन होबाकु पडुछि। गमनागमन ठप हेबा सह प्राय 7 कोटी लोक प्रभावित होइछन्ति। गत किछि वर्ष मध्य अमेरिकार यह सबुठारु भीषण बरफ झड़ बोली कहुछि। न्यूयॉर्क और बोस्टन रे इमरजेंसी घोषणा करा जायछि। लोकंकु घरु बाहरिबाकु बारण करा जायछि। शनिवार अमेरिका मध्य 3500 रु अधिक विमान और आज 1000 रु अधिक विमान को रद्द कर दिया जायछि। अमेरिका रे बम साइक्लोन अमेरिकार पूर्व भाग शक्तिशाली बरफ झड़ द्वारा प्रभावित। न्यूयॉर्क और बोस्टन भली सहरर स्थिति संगीन से भली मैसाचुसेट्स रे सबुठु स्थिति खराब रही। गतकाली संध्या सुधा सेठारे 2 फुट रु अधिक बरफपात होइछि। पूर्व अमेरिकार बहु सहर में बिजुली सेवा व्याहत होइतिबारु पूरा सहर अंधकार भितर रहितिला एवं बरफ झड़ पई लोकंकु नाही नथिबा असुविधार सामना करबाकू पड़ुछि। गमनागमन ठप हेबा सहित प्राय 7 कोटी लोक प्रभावित होइछन्ति। यासह अमेरिका मध्य 3500 रु अधिक विमान और आज 1000 रु अधिक विमान को रद्द कर दिया जायछि। अधिक आलोचना करबा पाणीपाग विज्ञानी प्रोफेसर संदीप पटनायक फोन लाइन आम सहित जोड़ी होइछन्ति। प्रोफेसर पटनायक, आलोचना को आपनको स्वागत करबाकू चाहिबी। अमेरिकार पूर्व भाग जेभली शक्तिशाली बरफ झड़ द्वारा प्रभावित होइछि। तीव्र ठंडा पवन एवं 2 फुट रु अधिक बरफपात सेठारे जेहेतु जनजीवन को प्रभावित करिछि, संकटजनक स्थिति निहाती। मैडम नमस्कार। आपण जंती कहले वर्तमान ईस्ट कोस्ट ऑफ यूनाइटेड स्टेट्स ऑफ अमेरिका रे जो स्टेट्स माने अछंती से माने बहुत इंपैक्ट हेचंती लास्ट 24 घंटा रे, जंती बोस्टन, न्यूयॉर्क, फिलाडेल्फिया, वाशिंगटन। अब आपण जो कहले 2 फीट स्नो सेटा लॉन्ग आइलैंड रे रिकॉर्ड करा जाईची। ये गोटे हिस्टोरिक विंटर स्टॉर्म, ताकू बम साइक्लोन भी नामकरण दिया जाईची नवा द्वारा। आउ ये आउ 24 घंटा पर्यंत से इम्पैक्ट दे पारे। विंड रो भी इम्पैक्ट दबो, स्नो स्टॉर्म रो भी इम्पैक्ट दबो, आउ कोस्टल फ्लडिंग तार भी इम्पैक्ट दबो। तार जो विंड रो इंटेंसिटी रिकॉर्ड होची 80 रु 120 किलोमीटर पर्यंत, जा फल कि आपणकर जो एयरक्राफ्ट सबू बंद करा जायछि। 3000-4000 एयरक्राफ्ट बंद करा जायछि। आउ 24 घंटा पर्यंत ए सिचुएशन रहइबो, तापरे क्लियर आउट हबा आरंभ हबो। निहाती प्रोफेसर पटनायक जमते अपन कहले गत किछि वर्ष भितरे या सबुठु बड़ बरफ झड़ बोली कहा जाउछि। पूर्वरु मध्ये प्रकार बरफ झड़र नजर रहिछि। आज्ञा आज्ञा पूर्वरु रहिछि, किंतु एबे कोन होछि जो इंटेंसिटी और फ्रीक्वेंसी ऑफ इवेंट्स होछि। आपण देखिबे जो तळ लैटिट्यूड रे जेमती जेरूजेलम रे हो, टर्की रे हो, टिके तळ लैटिट्यूड को भी ए जो विंटर स्टॉर्म भी इंपैक्ट करूछि और बहुत इंटेंसली इंपैक्ट करूछि। तेणु ये गोटे प्रकार आम कही परिबा जे हमर जो ग्लोबल वार्मिंग क्लाइमेट चेंज होची, ये गोटे प्रकार प्रतिफलन से अनस्टेबल क्लाइमेट रो रिफ्लेक्शन आम देखुछु। निहाती एवं प्रकृति जेंति आपण कहले तार कोप देखाउछ आम कही परिबा प्रोफेसर पटनायक। आज्ञा आपण सेमती सेही कॉन्टेक्स्ट रे भी आपण जदी हम ओडिसा को भी देखिबे, हम ओडिसा केबे जनवरी मासरे एते वेस्टर्न डिस्टर्बेंस इंपैक्ट पाइनी। वर्तमान आमे जदि आउ 15 दिन नहीं कि लगुच आउ 2टी वेस्टर्न डिस्टर्बेंस हम ओडिशा को इंपैक्ट करि पारे। तेणु ये गोटे प्रकार चेंजेस आणुची, से चेंजेस को क्वांटिफाई करबा गोटे बड़ चैलेंज। किंतु एटा गोटे ओवरऑल कॉन्शियस आसुची आईपीसीसी बॉडी द्वारा जे ई भलिया एक्सट्रीम इवेंट आउ अनप्रेडिक्टेबल रैंडम इवेंट आमे नेक्स्ट फ्यूचर रे ए आगो को मध्ये ए प्रकार स्थिति उपजीवर आशंका रहउची। प्रोफेसर पटनायक जेमते अपन कहले ग्लोबल वार्मिंग रो इंपैक्ट निहाती रहउची, जलवायु परिवर्तन रो प्रभाव रहउची एवं ए प्रकार एक्सट्रीम इवेंट आगो को मध्ये रहिबो। आज्ञा आईपीसीसी कहिछि वर्तमान हमें 1 डिग्री वार्मिंग रे जो रिज्यूम अछि हम वर्ल्ड रो सेथे चलछु। जदी हमें 1.5 को जिबा आर भयावहता बढ़िबो। आ हमरो जदी जनवरी मासरे हमरो जे इंडिया रे जदी वर्षा हमें देखिबा से ऑलमोस्ट 162% अधिका वर्षा हेची। तेणु आमे कहि परिबानी सठिक जे को ऊपर कोनटा इंपैक्ट करिवो, किंतु ए जो इराटिक रैंडमनेसटा कोनोसी स्टेबल वेदर सिस्टम रो आमे गोटे अनस्टेबल वेदर सिस्टम आडे अग्रसर हबा ए जो ग्लोबल वार्मिंग और क्लाइमेट चेंज हो। ओके, बहुत बहुत धन्यवाद प्रोफेसर पटनायक। प्रोफेसर संदीप पटनायक पाणीपाग विज्ञानी आम सहित थिले फोन लाइन रे विस्तृत भाव आम आलोचना करुथिले।